नमस्कार दोस्तों, सरिता शुक्ला लोग की चैनल पर बहुत प्यारा सा उठान गीत लेके आए हूँ। हंसी मजाक का गीत है। आइए इस गाने के माध्यम से सुनते हैं और आनंद लेते हैं। कौने रामा नौआ पठये नौआ से बरिया पठये नौआ से बरिया पठये हो नौआ देखिया देवारी रम बखरिया खावन रंग छाजन बाटे हो नौआ देखिया देवारी रम बखरिया खावन रंग छाजन बाटे हो कच्चा कच्चा घर बाटे खपड़ैला के घर बाट रेड़वाया घर तीन बाटई हो मेहर रुअन के कुछी कुछी आँख मरदवै नाम दूसर बाटई हो मेहर रुअन के कुछी कुछी आँख मरदवै धाम दूसर बाट हो तिवारी रामा नौआ पठये नौआ से बरिया पठये नौआ से बरिया पठये हो नौआ देखिया सुकुल रम हरिया कावन रंग छाजन बाटई हो नौआ देखिया सुकुल रम हरिया कावन रंग छाजन बाटना पक्का पक्का घर बाटे आगे ताल पोखरा बाटे आगे ताल पोखरा बाटे हो पहिनी में